आज रुआ सबके एगो यूट्यूब के महान कॉमेडियन जे कि यूट्यूब पर धमाल मचौले बानी चिरकुट बाबा के टीम से रुआ के रूबरू करावे जा रहल बानी। वहाँ के टीम से मिलल बानी। आज हमार टीम बिया जो कि आपन मिट्टी आपन भाषा के जो टीम बिया वहाँ से मिलल बिया। आज उनकर वहाँ के इंटरव्यू हमने के ले बानी का चिरकुट बाबा के इंटरव्यू ले रहल बानी। उत्तम चौधरी जी जो कि युवा मोर्चा के सक्रिय सदस्य बानी वहाँ के चिरकुट बाबा के इंटरव्यू ले रहल बानी। आई देखा रहल बानी कैसे वहाँ के इंटरव्यू ले रहल बानी। चिरकुट बाबा अपन का कह रहल बानी आई देखा रहल बानी रिपोर्ट में। तो रउआ ऐसा का क्रिएटिविटी कोई नहीं किया इतना छागनी सब मन में कैसे आई। लोग पढ़ाई के पीछे भागता, कोई धंधा के पीछे भागता, कोई ना कोई बिजनेस के पीछे भागता। तो रउआ दिमाग में ऐसा कहाँ से क्रिएटिविटी आई कि हमें की करे के चाहिए। सबसे तो पहले बहुत पहले हम कुछ निकल पहले हम भी मतलब लालसा दिल में रहे कि पढ़ के कुछ ना कुछ आर्मी के दौड़ भी हम 2 बार निकाल चुके हैं। फिर मैं भी मेडिकल में हम छठ गए नहीं शादी के ना चाहिए हम छठ गए नहीं। फिर हम घर के थोड़ा सा आर्थिक क्लास के सबसे हम बाहर भी गए नहीं आई नहीं। माता रानी के सरस्वती जी के देन रहे भाई की कुछ गई भाई की कुछ गई तो का गई तो मतलब ऐसे ही हंसावत भाई की कुछ हम करत गई नहीं तो मेरी टाइप के बोलबो करे। अच्छा मतलब नाटक भी पहले छोटा मोटा नाटक गांव में अपन करत रही ना डांस भी करत रही ना जिसे हम कहे पर गांव में बहुत नाटक हुए पहले वो नाटक पहला बहुत नाटक खेले बनी बहुत डांस भी पहले बनी प्रोग्राम। अच्छा मतलब ऐसा बाकी समाज में जो नाटक खेलता वो अपने छोट मोट समझो कहे कर बात हो सकेला कि वो प्रतिभा के हो सकता समाज में क्या हो तो लोगों ने स्टार बन सकता कैसे लोग कैसे प्रमोट करा ये गाँव के छोटा मोटा कलाकार बा लोग लेकर कैसे बनो। अरे भैया सबसे ये कहल चाहम कि कोई दुनिया में कम नहीं थे सब कोई कला ऐसा छुपल रहेला उजागर करे के चाही। लेकिन उजागर देखे वाले के मतलब बस खोज रहेला कि कोई पहचान जाए कि हमारा भी कला बा या अपने अंदर से पहचाने के चाहिए कि हमारा भी कला बा। और सबसे बड़ी बात हो जाता है कि पापा मम्मी के मतलब रहे के चाहिए कि हमारा लड़का में का गुण बा ई ना देखे के चाहिए कि खाली हमारा लड़का पढ़ा तड़े ना पढ़ाई के चाहिए। बड़ा शहर में जाए चाहे मतलब अभी तो हमने के ध्यान क्षेत्र में तो आदमी मतलब सोचल कि पढ़ लिख के कुछ इंजीनियर बनस डॉक्टर बनस IPS बनस तो कला भी बहुत कम नहीं है। कला से आदमी कहाँ से कहाँ चल देखल जाओ कि पवन सिंह जोन बाने वो कहीं ना कहीं कोई डीएम के नाम ना है लेकिन पवन सिंह के बहुत बड़ा नाम हो तो एकरा के अवहेलना कभी मत कल जाओ कि कला के कभी दबावल ना चल जाओ और कभी सब के जे जहां बा ओकरा के आगे बढ़े के मौका दिहल जाओ। समाज जोन बा एगो छोटा कलाकार के कभी अवहेलना मत करो। का रुआ समझते कि रुआ पर कितना दबाव आई रुआ ये सब काम करत का लगता कि ऐसा कलाकार रुआ बन सकत रही कभी मन में आई ना मन में तो नहीं रहे लेकिन माता सरस्वती जी के दिन हटे हमारे जगदीशपुर क्षेत्र के स्टूडियो मालिक उमेश भैया के देन हटे कि हमारे जबानी पब्लिक के प्यार बाटे। बिल्कुल देखिए समाज में बहुत तरह के लोग बा यहाँ कहने कि हमारा आर्थिक रूप से पहले स्थिति कहीं ना कहीं कारण खराब होला तो जैसे यहाँ के स्टूडियो के नाम बताइए वैसे एगो के आदमी का यहाँ के आगे बढ़ल तो ऐसा समाज में बहुत लोग बजे कम से कम आर्थिक रूप से पिछड़ल बा लेकिन वो आदमी ने कुछ के कला होके चाहे वो कोनो सेक्टर के हो ओकरा के आदमी के आगे बढ़ावे चाहिए। समाज की ये यहाँ के सीख दे तभी कि कहीं ना कहीं कोई इंसान छोटा ना होला ओकरा के उजागर करे के खाली क्षमता हमनी में होके के चाहिए। और वह सब छोटा होई चाहे बड़ा होई कहीं ना कहीं अपन कला के कभी दबाई मत। अच्छा एगो बोलम हाँ बोली सही प्यार करत रहिया भैया के जैसा हर हर महादेव। एगो बात रुआ से पूछब हम चिरकुट बाबा बहुत ई बाटे और लाठी चश्मा और गमछी शायद दर्शक के दीवाना बना देले बा तो पब्लिक के प्यार बाटे और दुबई से बतोइया के गिफ्ट रहे। लोग एक का कहते हैं चुनाव में कैसे लोग आवे के चाहिए मान ली कि दारू मुर्गा के आजकल राजनीति होता कहीं ना कहीं देखते हैं कि
कोई बड़ा पैसा वाला के समाज में दारू मुर्गा पैसा बांट के चुनाव जीत जाता है, ये पर वो क्या कहते ना ना, समाज साफ सुथरा रहे के चाहिए, एकदम साफ सुथरा। कोई भी विधायक नेता जो भी होकस ईमानदारी से लड़े के चाहिए। दू पैसा अइला से ना हो जाला कि हाँ 2 पैसा आइल तो हम बचा के रख ली, ओके समाज सेवा में दे हम। पूरा सबसे बड़ा नाम होखेला, नाम बा तरौरा बानी पैसा रौरा बुढ़िया में भर के ऊपर ना ले जाए। समाज के शुभ सत्रह खर्चा करी, जौन हमनी के गाँव घर में जो दिक्कत बा ओकरा के दूर करी, हटाई ओकरा के। कहीं ना कहीं कहे करते जौन पैसा लोग दारू शराब पर खर्चा करते नहीं, तो कहे ना कोनो एगो सामूहिक काम कर दी, स्कूल में कुछ दान दे दी, कंप्यूटर दान दे दी कहीं ना कहीं स्कूल में। अगर नहीं हो तो मंदिर मस्जिद पर लाइट लगवा दी, वेपर लाइट लगवा दी, कहीं ना कहीं सामूहिक रूप से रुआ काम करी। खेल के देखिए आज अरक में हमने के बन जा, अरक में इतना बड़ा कार्यक्रम कहें हो संभव बा, कहें कि एगो फील्ड बा जो हमनी रुआ के अगर फील्ड रही तबे इतना बड़ा कार्यक्रम एगो संभव बा। चिरकुट बाबा के उज्जवल भविष्य के हम बहुत एगो भगवान से प्रार्थना करते हैं कि यहाँ की बहुत बड़ा एगो स्टार बनी और भी बहुत बड़ा स्टार बनी, काहे कि हो जाए। काहे कि यहाँ में जो एगो कहीं ना कहीं जमीनी स्तर से आज भी जुड़ा हुआ तो कहीं ना कहीं प्रेम दिखावता। आज हम बहुत खुश बने कि यहाँ के इतना बड़ा कलाकारों के हमने कि आके कम से कम 20 मिनट टाइम देंगे, ऐसा कलाकार के नमन। अच्छा संजय जी, ऐसा ही वीडियो देखत रहिए चैनल के, इतना देखिए कि ऊपर चल जाइए देखते देखते। संजय जी से एगो बात पूछम हम, देखिए यहाँ के भी चिरकुट बाबा के साथ साथ जो कलाकारी करी ना, बहुत महान कलाकार बनी यहाँ के, बहुत बहुत हमार नम्र बिया। अच्छा संजय जी हम एगो बात पूछब रुआ से कि रुआ जौना घड़ी रोल करे शुरू करी ना, वो टाइम में तो मान ली कि रुआ ऐसा लागेला कि कभी घूम के रोल कलर कर कभी हम बोल दियनी, तो ऐसा कहीं भइल बा रुआ से कहीं बोला गई लोग है रोल करत करत? लेकिन इतना ना ससुरा का पीट देवे नहीं दवाइयो डाक। का संजय जी कैसा लागेला रुआ वो टाइम में? चलिए और वो एगो समाज की मैसेज देने बनी कि कम चीज में कम मान ली कि बहुत मोबाइल की दुनिया में भी हम के आगे बढ़ सकते जा, आर्थिक रूप से भी बढ़ सकते जा, अपना नाम भी कमा सकते हैं। बहुत बहुत धन्यवाद सर। एक बार तनी एगो डायलॉग और हो जाए चिरकुट बाबा जी। अरे खाली चौबारवा में घूमू, गोबरा क्या उठाई तोरे बाबा जी। संजय जी एगो रुआ से एगो तरी हल्का से भैया कुछ बोल तो के तू देवता में तू सानी देवाला। नमस्कार प्रणाम भैया। दारू मुर्गा में कुछ ना, पढ़वा लिखवा ऊपर होइबा, पढ़ा लिखल आदमी का वोट दिया तबे तोर जिंदगी संवारी, दारू मुर्गा में कुछ ना। मेरे सबके स्वागत बाटे। आज हमनी के मिलल बानी का मशहूर यूट्यूब के कलाकार से, जो कि बहुत एकदम वहाँ कॉमेडी कलाकार यहाँ के यूट्यूब पर धमाल मचौले बानी। यहाँ के परिचय के मुमताज नहीं थी, यहाँ के नाम बटुए चिरकुट बाबा। चिरकुट बाबा से हमारी टीम मिलल गया, आज हम भी मिलल बानी खुद। और देखले हो यहाँ के संजय कुमार नाम हटुए, यहाँ के जो कि घूम के रोल करी ना, यहाँ के हकीकत में बोली ना रुआ सब, लेकिन घूम के कला कोई बहुत महान होला। एकरा के सोचे और समझे पर बहुत विवश हो जाला कि जे बोलते हुए भी घूम के कला करत होके ओकरा कहीं तो कहे लायक नहीं थे। चिरकुट बाबा के बहुत बहुत आभार बा कि हमरा टीम से मिलल बनी यहाँ के, और बहुत बहुत धन्यवाद देवी हम चिरकुट बाबा के कि हमरा टीम से कम यहाँ के बात कैनी। और संजय जी के भी बहुत बहुत आभार व्यक्त करब हम कि यहाँ के हमारा खातिर कम से कम 2 मिनट टाइम देनी। ए अरक के धरती पर आज हमनी के उपस्थित बनी का हम उमेश पांडे, बस एजे तक, नमस्कार।